जय जोहार संगवारी हो। तो फाइनली आप मन ला दिखने वाला है एल्बम। तो ये हरे हमर एल्बम। तो ये हरे पति देव के साइड के, मोर वाला नेक्स्ट वीडियो में आप मन ला देखे ले मिलही। तो एकर फ्रंट कुछ ऐसे हेबे, और ये ह बॉक्स पैटर्न में बने हुए हेबे। तो चलो खोलो, चलो। तो ये रहा एल्बम संगवारी हो, देख सकत हो। ये वाला फोटो हा जब मैं यहाँ आ गे रहे तब के हरे, ये कैसे गुस्सा में देखत हे। तो संगवारी हो, हमर शादी होइस हेबे 26 नवंबर 2022 के, पतिदेव के नाम और मोर नाम। तो चलो स्टार्ट करथन। तो देख सकत हो, ये हमर थोड़ा से क्लोजअप फोटो हरे, शादी के बाद वाला, जब मैं हा अपन ससुराल आ गे रहे तब के। ये भी है। ओकर बाद फर्स्ट में हेवे, चल बता। प्री वेडिंग फोटोशूट वाला। ये कहाँ के हरे? नया रायपुर। नया रायपुर में। जोर जोर से बोल भाई। अउ ये साइड हेवे प्री वेडिंग के ही फोटो। ओ दिन ना संगवारी हो, बस के हड़ताल चलत रहिस, त हमन बस में खिंचवा लिया। अउ ये देख ना कैसे घटिया फोटो ला डाले हेबे, जेन ह अच्छा नहीं तेन ला। अउ ये देख सकत हो एती बर। अउ ये वाला में बोरा फोटो कहाँ, बोरा असन उठाइस हे करके, मैं वो टाइम पतली रहे हूँ, आप मन ला दिखत होही। ओकर बाद ये खदान के हरे, और ये डिक्की में बैठ के गाड़ी के देख सकत हो, बहुत अच्छा लगथे ये वाला फोटो मोला। खपरी बंजारी जगह के। खपरी बंजारी के, हाँ। और ये हरे मुस्कान मोहक के, फर्स्ट टाइम हमन वो वाले रेस्टोरेंट गए, तब से हमन मन के फेवरेट बन गए है, है ना? ये भी। और ये कहाँ के? तिल्दा के ना? तिल्दा। तिल्दा के हरे। वैसे तो आप मन फोटो देख चुके हो, तो थोड़ा से जल्दी दिखा देता हूँ ये वाले। ये भी तिल्दा के। ये प्रपोज करत मोला। संगवारी हो, अब मेन आथे कश्यप परिवार। हमन कश्यप हरन, आप मन देख सकत हो। तो अब के ला पतिदेव बताही कोन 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 हरय। तो संगवारी हो, ये ह देख सकत हो, ये मोर माँ ए, ये ह मौसी हरय, ये मैं हरंव, ये दे मैं हरंव, ये मोर दीदी ए, उहू मोर दीदी ए। अउ ये कतना टाइम के फोटो हरय? चुरमाटी निकलथे ततका बेर के। हाँ। अब ओती पूरा परिवार के अउ देख सकत हो पतिदेव के क्लोजअप शॉट, सिनेमैटिक शॉट। अउ इती बर सब डांस करत हे। धीरे धीरे आगे आगे बताबो कोन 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 हरे तेन ला, ठीक है। तो चलो। तो देख सकत हो संगवारी हो, ये फैमिली फोटो है। ये ह माँ हरे, ये मोनू हरे, मोर भाई, और ये बड़ दीदी हरे, छोटी दीदी। एती मैं ह नाचत हंव, एती भरत ममा नाचत हे दे। ये दीदी है, इहू दीदी है, दे ह दीदी है, उषा दीदी मुरा वाली। एला आप मन बहुत कम व्लॉग में देखे हो, अभी तीजा में देखो आप मन हा। एती भैया भाभी है। सबसे बड़े मतलब कि जेठ हरे मोर ये है, और एक जेठानी जी। ओकर बाद एती माँ हरे, और एती तरपुंगी वाली भाभी और भाटापारा वाली भाभी हरे मोर। हाँ, बुआ सास के बहू ये है, ओकर बहिनी हो हा। ओकर बाद ए साइड ये दे तरपुंगी वाली भाभी, ये बड़े दीदी कौशल्या दीदी, एती ये दे बड़े जीजा, छोटे जीजा, ये दे प्रहलाद जीजा। अब ये सबो बहिनी मन पूरा बहिनी बहिनी है बे। अब ये साइड पतिदेव के फिर से क्लोजअप शॉट आहे बे, देख सकत हो दीदी पर्रा धरे हे बे। एकर हस्बैंड ए हरे संगवारी हो। ओकर बाद आप मन बताहू कोन कोन ला आप मन पहचानथो तेन ला। अउ ये ना दीदी घर के, बल्कि ये सबसे बड़े भैया हरे, जेन हा रंजू दीदी घर के हरे। आप मन ला दिखाहूँ आगे। ये भी दीदी, ये भी दीदी, ये मामी है। हाँ। अउ ये दे मन पूरा देख सकत हो। ये सब बहिनी वाला फोटो। ओकर बाद एती माँ नेंग करत हे संगवारी हो, एती बाहर निकलत हे, चाची हरे। अउ ये देख सकत हो, एती बर माँ, ये तेल चढ़त हे कर। पर्रा में नाम लिखा है, देख। पर्रा में नाम लिखा है, देख सकत हो सुंदर से। अब एती बर दीदी मन ह चढ़ावत हे तेल ला। एती माँ के एकदम सुंदर आए फोटो ह, अच्छा दिखत हे। हाँ, एक झन ए बहिनी हरे, जेन ह ओती नहीं आ रही छे, अभी पहली बार एती आवत फोटो में। अउ देख सकत हव भैया के सुंदर फोटो दीदी पर्रा में। अउ ये हरय पतिदेव के सबसे, एल्बम के सबसे फेवरेट फोटो ये हरय, बहुत पसंद करथे दीदी के फोटो ला एला। अउ ये साइड पूरा नाचत हे, देख सकत हव अपने शादी में कैसन नाचे, यहाँ दे, यहाँ दे। अउ एती बर रोटी झपटत हेबे। एती चुलमाटी गे हे, है ना? एती मोनू हे, पप्पू हे, छोटे जीजा हे, जय किशन हे। हाँ। तरपोंगी वाले भैया हे, दिनेश भैया। जी, हमन जाथन ना संगवारी तरपोंगी, उहाँ के भैया हरे हे, अउ लाडो रानी हरे। अउ एती पूरा फैमिली, सरोज जेकर शादी में गे रहेन तेन हरे। अउ एती पूरा बारात के, रिंग लाइट के वजह से आप मन ला अलग लगे। ए दे ला, ए बिट्टू अउ बेबी। ए मोर बड़े जेठानी ए, देवरानी ए। अउ ये पूरा पीला फैमिली। अउ एती बर ये पापा अउ माँ पापा, ये देख सकत हो। एती बर चुलमाटीच गे हे अभी तक। अउ एती पूजा उजा चलत हेवय अब, ये देख सकत हो, हाँकत हेवय, माछी बैठे हे, नारियल। अउ एती ओकर बाद के ये हरे, ये मामी सास हे। पूरा फैमिली फोटो सब आए रहिस तेन वाला। पतिदेव डांस देख सकत हव। इही में आप मन ला बहुत सारा डांस दिखही संगवारी हो, तो आप मन ला वीडियो में भी बहुत ज़्यादा डांस दिखही, दे देख सकत हव। अउ एती माँ बेटी, अच्छा फोटो आए हे ओकर मन के। चलो, ओकर बाद हे लाई लवा के टाइम हरे ह। जीजा मन उठाए वाला रसम वाला चल। हाँ, रसम चलत हेबे। एती लाई फोड़े पूरा भींगे हे ना एमन ह, भले पता नहीं चलत हे, लेकिन एमन पूरा भींगे हेबे। ये दे, ए कमलेश। अउ एती पूरा चाची, दीदी, पूरा परिवार के मन हरे, काबर एमन मुठिया बनावत, ये बनावत, का बोलथे, मुठिया बोलथे कि का बोलथे? हाँ। अउ एती भी हे, ये बारात के टाइम के डाल दे, देख तो अभी। अउ ये लाई लवा के टाइम के हरे पूरा, नहीं, नहीं, चिकट के टाइम के हरे ये सब फोटो हर। ए भैया हरे, दीदी हरे, दोनों हस्बैंड वाइफ हरे संगवारी हो दे। मोर शादी के अउ ये मेन गेट हरे, देख सकत हव पूरा प्री वेडिंग के लगे हे। आप मन ला दिखाए रहे हों ना वो डेम वाला वीडियो में, हमर घर जाए के रास्ता करके, वो पूरा रास्ता में देख सकत हव लगे हेवय। अउ एती पूरा परिवार के मन हरे। अउ एती बर कोन कोन हे ते, ए हरे बुआ सास अउ मामी सास भी होथे, मतलब गुरावट में होए हे शादी। अउ एती बर भांची मन के नांगे डांस चलत हेवय। ये राखी में आए रहिस संगवारी हो, देखे हो आप मन ह वीडियो में। अउ एती पति देव डांस ला देखा, बाहर निकल के नाचत हे। भारी नाचे सब कोई हे। पापा माँ मन हाथ नाचत दोनों कोई भारी। ये दे, बहुत अच्छा सब बने हेवय। अच्छा लगिस हे इसे एल्बम ह, कुछ कुछ अच्छा नहीं लगिस हे बस। अब ये आगे बारात के टाइम के, बारात के टाइम के बहुत कम फोटो हेवय। ये दे दोनों दीदी पापा अउ ये भैया, ये अउ ये हस्बैंड वाइफ हरे संगवारी, ये दोनों कोई, ठीक हे। अउ ये दे पति देव पैसा उड़ावत हे, धुमाल लगे रहिस हे शादी में। अउ यहाँ दे धुमाल में सब डांस करने वाला। धुमाल एमे नहीं दिखत हे। पति देव के ये वाला फोटो एकदम अच्छा लागथे मोला, एक नंबर। गाड़ी के ऊपर सनरूफ वाला बुक कराए रहिस हे। यहाँ देखा, डांस ला देखा संगवारी, इहीच में अतना कन डांस करत त वीडियो में कतना कन करत होही, आप मन इमेजिन कर सकत हव। अउ यहाँ पूरी इतना भीड़ रहिस हे, इतना भीड़ रहिस हे। अउ ये सोनू हरे जेन ह फायर करत हेवय। अउ ये दे सब भाई मन हे, मन ह। अउ ये दे, अउ गाड़ी कुछ ऐसे सजे रहिस हेवय। ओकर बाद जेवनास घर के हरे ह, देख सकत हो। अउ एती मामा ससुर सिर ढाकत हेवय। अउ एती बर तरपुंगी वाले भैया, एती भैया। ओकर बाद ये दे फिर से एला डाल दे हेवय, जमाक नहीं डाले, पता है। ये दे पगड़ी, जूता, पति देव के फोटो। ओकर बाद मोर आगे, देख सकत हो कितना सुंदर लगत हव यहाँ। अउ एती समधी भेंट होवत हे बे। अउ एती बर देख सकत हो, एकदम सुंदर लगत हे मोर चूड़ी ह, देख सकत हो। अब एती शादी हो गे तेन वाला फोटो डाल दे। ओकर बाद ए जगह मोर पूजा होवत रहिस हे, ये कुंवारी पूजा होवत रहिस तेन वाला हरे। अउ एदे मैं खुद अपन मेकअप ला करे रहे हव संगवारी, कैसे लगत हे बताओ कमेंट करके। अउ एदे पूरा हेयर स्टाइल वगैरह सब मैं अपन बनाए रहे हव। ए मोर दीदी हरे, बड़ी दीदी, अउ देख सकत हव। अउ एती बर एकर चलत रहिस पूजा। अउ एदे हमन दोनों झन। ओकर बाद ए जगह फेरा लेवत हवन, एदे ए जगह लाई, अउ ए जगह लाई। एकदम याद आगे सब चीज। ए जगह सब भांवर गिंजरत हन तेन वाला हरे दे। अउ ए जगह लाई। अउ ए जगह भैया सिर ढाकत हे, ए जगह हमन बैठे हन, ए जगह सिंदूर दान होवत हे बे। ए जगह में अउ मोर ले एकदम फटाफट पलटावत हे बे। अउ ये दे हमन दोनों कोई, मैं बताऊं संगवारी हो कौन कौन गहना लाए रहिस हे, आप मन पूछता हो ना मोर कर कलेक्शन, ज्वेलरी कलेक्शन करके, इही में दिखी आप मन ला। एती मम्मी चैन पहिनावत हे, देख सकत हो। अउ एती बर पूजा होवत हे कुछ कुछ, एती वरमाला होवत रहिस हे शादी के बाद। तो अच्छा, वो गहना वाला ह कहाँ गए? हाँ, ये मैं बता देता हूँ यार। तो संगवारी हो, ये वाला जेन गहना है, तेन मोर घर के हरे, मोर मायके के। ये वाला मंगलसूत्र ल पतिदेव पहिनाइस हे, ये वाला हार आहे बे। अउ ये वाला पहला वाला कंगन दिखत ना, ये ला पतिदेव ला हे। सेकंड वाला कंगन दिखत हे, तेला मैं घर से पहिन के आ रहे हूँ। अउ कान के ला आप मन ला दिखी जाही, झुमका हरे डिजाइन वाला। अउ ये जब मैं कुम्हारी पहुँच गए रहे हूँ, तब के हरे डोला के टाइम। अउ ये दीदी ह पूजा कराए बर महामाया मंदिर लेगे रहिस हे। अउ एती सब कोई डांस करत हे गाड़ी के सामने में। वीडियो में वो अच्छा लगी संगवारी हो, ये देख सकत हो उतर के कितना डांस करे हे ये दे, है ना। रिंग लाइट की वजह से थोड़ा अलग लगत हे। यहाँ बहुत डांस करे सब कोई। ओकर बाद मोर थोड़ा से क्लोजअप शॉट, ए हरे मोर कान के, देख सकत हो ये दे। अउ मैं कुछ ऐसे दिखत हव। अउ एती बर थोड़ा से अउ फोटो हेवे क्लोजअप शॉट के। ओकर बाद फिर से जेन ये स्वागत करत रहिस हमर मन के तेन वाला आगे, ते जगह फिर से पैसा उड़ावत हे, जगह डांस करत हे, जगह माँ अउ पापा डांस करत हे, ये जगह सब कोई डांस करत हे, देख सकत ह। अब एती जस्ट मैं उतरने वाला रहे हव, एती माँ के नेंग चलत हेवे संगवारी हो। अब एती बर मोला उतारत हे दीदी हा, ये देख सकत ह। ओकर बाद ये होइस हे मोर गृह प्रवेश, एकदम सुंदर से ना सजाए रहिस हे, ये देख सकत ह। अउ ये वाला कपड़ा मोला दिखत नहीं, पता है, मोर पैर के वाला हा, पैर के छाप वाला हा। ये दे, कितना सुंदर लगत हे बे। ये दे, मोर बिंदी नहीं दिखत ढंग से। अउ ये जगह होवत हे मौर सौंपत हे बे, ये चाची सास हरे, ये दीदी हरे। अउ एती बर हमन हा तुलसी माता के पूजा करत हन। अउ एती, ये कोन हरे? नहीं जाना? अउ ये दीदी कुछ बात करत रहिस मोर करा। ये दे मुरा वाली दीदी, ननद मन हरे। अउ एती माँ, अउ एती बर जेन किचन में जाए वाला नेंग होथे ना संगवारी, वो वाला होवत हे भाई। अउ ये जगह होवत हे कंकड़ मौर, त सिर्फ मैं 15 सेकंड में छोड़े हव, काबर कि वीडियो बने रहिस ना, ओमा देखे हो 15 सेकंड में छोड़े हव मैं, अउ ये नहीं छोड़ पाइस हे, त ये काटिस हे भाई। ये देख सकत हो, ये छोड़ेच नहीं सकत रहिस हे। अउ ये वाला में ये चीटिंग करके लास्ट ल जीतिस, पूरा इससे उंडा दे रहिस हे भाई, तब जीतिस, नहीं त नहीं जीते रहितेंव लास्ट ला। ये देख सकत हे, ये पूरा छलके हे ना, देख सकत हो ये दे। एती टिकावन टिकत माँ अउ पापा ह, एती दीदी अउ भैया, एती मामी मामा, एती बिट्टू दो ठोक ल कर दे एती। अउ ये दीदी अउ भैया, अउ ये दीदी तो देख तो कैसे फोटो हे, एला डाल दे, मैं तो ध्यान ही नहीं देवत रहे हव। रिसेप्शन के? रिसेप्शन के पैसा उड़ाए रहे हो तेन वाला हरे। मोला अब्बड़ शरम लागथे सच में, अब याद करथंव त। अउ कुछ ऐसे एंट्री होय रहिस हे संगवारी हो, देख सकत हव। अउ ये पूरा हमर फैमिली हरे मोहरा के, सब कोई आ रहिस हे, भैया, बड़ी माँ, बड़ी माँ, भाभी, सोना, मोही, दीदी, राग, बुआ, नेहा, लुके, मोर सहेली मन भी आ रहिस हे, ये दीदी हरे, अउ जीजा जी, ये दे, सब झन अच्छा से नहीं दिखत हे। अउ एती बर पति देव मोला हाथ पकड़ के एंट्री कराइस हे। अउ ये दे हमर मन के फोटो, ये जगह फेर ये उड़ावत हे। अउ ये जगह हमन दोनों कोई बैठे हन। अब ये हरे हमर क्लोजअप शॉट, एकदम सुंदर दिखत हे रिसेप्शन वाले दिन के। अउ ये मोर सिंगल फोटो। तो मैं ह दीवाल में कौन से फोटो लगावां, वैसे सोचथंव मैं ह, इहमे के एकाध ठोक ले लगाहां। अउ एती बर ननद, जेकर शादी में गे रहेन, एती बर रिसेप्शन में शामिल होए हवे संगवारी हो। ये देख सकत हो दीदी मन के सेम सेम साड़ी मस्त दिखत हवे। अउ यहाँ दे बेट्टू के मस्त डांस, फ्लोर डांस करे हवे। अउ एती माँ पापा मन ह लाडो के कितना सुंदर फोटो आए संगवारी हो, देख सकत हव। अउ ये दे पूरा सब कोई डांस करत हे एती मन ह। अउ ये दे मोर मम्मी, अउ मोर मम्मी बड़े, सबसे बड़ी माँ, बड़े माँ, ओकर बाद मंझली बड़ी माँ, ओकर बाद मोर मम्मी। अउ ये तरपुंगी वाली भैया। तरपुंगी वाली, हाँ। साक्षी तरपुंगी वाली, हाँ। भतीजी। अउ ये दे देवर अउ देरानी, अउ ये पूरा मामा के परिवार, चाची चाचा, अउ ये पतिदेव के दोस्ती यारी, कमलेश अउ सीमा, कमलेश अउ सीमा एती दिखी। ओकर बाद दीदी अउ मोर सुंदर से फोटो देख सकत हव, अउ भैया भाभी, दीदी जीजा जी फैमिली, अउ ये तरपुंगी के सब कोई ये मन ह। अउ एक, ये कौन कौन दोस्ती यारी, अउ मोर अउ भैया के फोटो एकदम सुंदर दिखत हे। अउ ये मोर दोस्ती यारी, अउ ये मामा ए मोर छोटे वाला मामा, अउ ये भैया हरे बड़ी माँ के बेटा, अउ ये ह मोहरा के हरे, मोर भैया हरे, मोर भैया हरे, ये देवेंद्र, ये राहुल हे। अउ एती बर ये बड़े पापा हरे। अउ एती बर ये मौसी सास हरे संगवारी हो, पूरा फैमिली हरे। अउ एती बर दीदी मन चारों कोई। अउ एती मोर मायके के हरे भैया अउ भाभी, भैया अउ भाभी। अउ एदे पति देव में फिर डांस, डांस होवत हे, एती डांस करत हन, ये देख सकत हव। ये दे मोर अब्बड़ शरम आवत हे अब देख देख के ये सब ला, कितना डांस करे हन, ये कपल वाला डांस करे हवन, ये देख सकत हव। ये दे गुलाब जामुन खवात हे। ये हर झन के रिसेप्शन में पक्का ये फोटो रहिथे, अच्छे गुलाब जामुन वाला हा। एती पूरा सब झन खावत हेवय, देख सकत हव। ये दीदी जीजा जी, ये दे, ये दीदी जीजा जी हरे संगवारी हो, हमर मायके के। अउ ये लास्ट हो गए, देख सकत हव। के बात है? तो चलो संगवारी हो, कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताओ।